जय जोहार। हमर संस्कृति म देवी देवता मन के पूजा कथा होए के पाछू आरती होथे, हाँ। तभे पूजा ला पूरा माने जाथे। अउ आज खमरछठ पुराण के छठवां कथा सुनाहा, त पुराण हर आज आखिरी होही। हाँ। त एकर आरती ला सुनिहा जरूर, जरूर सुनिहा। काली मैं सुनाए रहेंव काम सिंदूर भाग 1 म महेंद्र अउ इंद्रानी माता के गोठ बात होवत रहिस। महेंद्र हर इंद्रानी माता ला बतावत रहिस कि बमनिन के पेट म जनमे बर जाहूँ, त का का जिनिस ला मांगहूँ। अउ ओकर ले आगू कहिनी ला अभी सुनावत हौं। काम सिंदूर भाग 2। त सुनव काम सिंदूर के कहिनी। करिया कुकुर म बम्हनिन के हमाय आत्मा ये जम्मो गोठ ला सुनत रहे। इंद्रानी माता अउ महेंद्र के गोठ बात ला सुनत रहे। अइसनेच म इंद्रानी माता ओ कुकुर ला देख पारथे अउ रिस म काम सेंदूर के सिंघोलिया, जउन हर उहीच करा माढ़े रथे, तउने ला फेंक के मारथे। त ओ कुकुर हर काम सेंदूर के सिंघोलिया ला मुहूं म चपक के उहां ले पल्ला छोड़ के भाग जाथे। हाँ। अब बम्हनिन के भाग ले काम सेंदूर हर घलो ओकरेच कति आ गिस। हाँ। बम्हनिन सरग ले उतर के धरती म अपन घर तीर आथे। हाँ। मरे बम्हनिन के काठी उहीच करा माढ़े रहिथे। हाँ। बम्हनिन के जीव सिंघोलिया ल दुवारी म छोड़ के बम्हनिन के ठाठ म हमा जाथे। देखते देखते फेर बम्हनिन जी जाथे। बम्हनिन के किरिया-करम करे बर जउन मनखे मन जुरे रथें, तउन जम्मो झन मरे बम्हनिन जी गे, मरे बम्हनिन जी गे कहिके गोहार पारे लागथें। बम्हनिन उठ के पहिली दुवारी म परे सिंघोलिया ल लान के घर म राख दिस अउ हाथ जोर के इंद्रानी माता ल मने मन सुमिरत कहिस, हे इंद्रानी माता, तैं काम सेंदूर के सिंघोलिया म मोला मार के मोर ऊपर बड़ किरपा करे हवस। हाँ। महेंद्र के जम्मो भाख ल तो मैं पूरा कर डारतेंव। हाँ। फेर कइसनेच करतेंव, कइसनोच करे ले ए काम सेंदूर ल नइ पातेंव। हाँ। अब तोर काम सेंदूर के किरपा ले महेंद्र के भाख हर पूरा हो जाही, अउ मैं मोर लइका ल बहुर के पा जाहाँ। फेर जम्मो झन ल माता इंद्रानी के किस्सा ल बताइस ओकरा। बमनिन कलपत कलपत गांव के मन ल कहिथे, तुमन मोर संग दिहा, त काम सेंदूर के किरपा ले मोरो कोख हर भर जाही, अउ ठड़गी रकठी कहाए ले मैं बाँच जाहूँ। गांव के मन बमनिन के दुख ल देख के ओकर संग देहे बर तियार हो जाथें। त ओमन पूछे लगिन कि ओमन ल का करे बर परही। बमनिन कहिस, मैं काकरो गघरी हंड़िया ल देख के थूकहूँ, अउ हंड़िया फूटही, त बमनिन थूकिस, अउ ओकर देखे ले हंड़िया फूटिस कहि के गोहार झन पारिहा। हंड़िया के फूटई ल सइहारे बर परही। ए बात ल संवासे बर परही तुमन ल। जम्मो झन ए बात ल मान जाथें। बमनिन अपन घर तीर के परोसी ल कहिस, मोर तो एको झन भाई नइये, तैं आज ले मोर भाई बन जा। अपन भांचा ल डोंगा म तसमई रांध के खवाबे, अउ अपन घरवाली संग छानी म होरा भूंज के अपन भांचा ल देबे। ओहू हर ओइसनेच करे बर तियार हो जाथे। गांव के खलकट ल बमनिन कहिस, मोला गाय मांस खाए के साध लागही, त तैं हर गाय के मांस ल रांध के ओकर भाप ल मोला सुंघा देबे।" ओहू बिचारा मान जाथे। थोरिक दिन बीते पाए रहिस कि बम्हनिन के गरभ ठहर गे। गांव के मन बम्हनिन ल जउन-जउन बूता जमोगे रहिस बम्हनिन, त जम्मो मन ओसनेच करथें। 10 महीना म बम्हनिन के बाबू लइका जनमथे। ओतकीच बेरा बम्हनिन हर अपन बारी म ताल बोआ देथे। ओ ताल बिरवा लइका के संगे संग बाढ़े लागिस। अउ बम्हनिन लइका के जहुरिया ताल पागिस। लइका बाढ़त गिस अउ जउन बेरा जइसन मांगिस, तउन बेरा ओसनेच जिनिस पा जाय। काबर कि बम्हनिन हर पहिलीच ले जम्मो ल जमोक सकेल के राखे रहे। लइका हर गाय गोहार पारिस, त "बहुर रे पूत" कहिके छुही पोतनी मार दिस। बिहा के बेरा काम सेंदूर मांगिस, त बम्हनिन इंद्रानी माता के सिंघोलिया म भरे काम सेंदूर ल धरा दिस। आखिर में महेंद्र ल बम्हनिन के बेटा बन के रहे ल परिस। बम्हनिन अपन बेटा ल बहुर के पागे। छठ महतारी के किरपा ले ओकर कोख हर हरियर होगे। दाई महतारी बेटी बहिनी मन काम सेंदूर ल देवलोक के जिनिस आय हर, तेकर बर एकर अब्बड़ महत्तम हे। इंद्रानी माता के काम सेंदूर हर जउन दिन ले ए धरती म आइस हे, उही दिन ले बिहाव बर म काम सेंदूर ल जरूरी अउ असली नेंग मान के बंदे जाथे। ए सेंदूर हर देवलोक ले धरती म आए हे, ते पाय के धरती म जतेक देवी देवता के पूजा पाठ म इहीच सेंदूर ल पबरित मान के चढ़ाथें। ए करा काम के अरथ हे मनोकामना। ए पाय के जउन मनखे, जउन देवी देवता म अउ जउन मनोकामना ले ए काम सेंदूर ल चढ़ा के पूजा पाठ करथे, तेकर मनोकामना जरूर पूरा होथे। ए किस्सा ल सुने ले माता इंद्रानी हर किरपा करथे अउ जउन महतारी बहिनी मन के कोख सुन्ना रहिथे, तउन हर लोग लइका म भर जाथे। खमरछठ उपास के महिमा म लोग लइका मन डोकरा होवत ले जियत खात रहिथें। छठ परमेसरी माता के जय। छठ परमेसरी माता सबो झन बर अइसनेच किरपा करत रहे। संगवारी हो, ए काम सेंदूर के कहिनी अउ खमरछठ के छै ठन लोक कथा इही करा सिरा गिस। अब पूरा हो गिस। जब खमरछठ पुराण हर छत्तीसगढ़ी म प्रकाशित होइस, त हमर महिला मंडल के बहिनी मन छत्तीसगढ़ी साहित्य, भाषा, संस्कृति के प्रचार बर एला माध्यम बनाइन। अउ 6 बछर ले हर महिला दिवस में एला प्रकाशित करवा के छत्तीसगढ़ के जगह-जगह म जाके बहिनी महतारी मन ला बांटिन हवय। अउ अब ए कथा मन पहली बार यूट्यूब में आए हे, आप मन सुनत हव। त आप सबो से विनती हे कि एला ज़्यादा से ज़्यादा लाइक, शेयर, सब्सक्राइब करिहा, ताकि हमर जम्मो बहिनी महतारी मन तक ए कथा मन पहुँच जाए। धन्यवाद। अब आगू सुनिहा छठ दाई के आरती। ओम जय खमरछठ दाई, मैया जय खमरछठ दाई। बाल गोपाल के रक्षक, बाल गोपाल के रक्षक, जग के महामाई। छठ दाई, प्रकृति अंशी देवी माँ, हर छठ तोरे बार, मैया हर छठ तोरे बार। तीनों लोक में नहीं है, तीनों लोक में नहीं है, तोरे कस दाई उदार। ओम जय कमरछठ दाई, दया मया के समुंदर, तैं बड़ बरदानी। मैया तैं बड़ बरदानी, अजर अमर बर देथस, अजर अमर बर देथस, कमरछठ महारानी। ओम जय कमरछठ दाई। छै किसिम के भाजी अउ पसहर के भात, मैया अउ पसहर के भात। भैंसी के दूध दही घी, भैंसी के दूध दही घी, भोग लगत हे मात। ओम जय कमरछठ दाई। धन पुत सुख तैं देथस, संपत्ति के भंडार, मैया संपत्ति के भंडार। रोग शोक सब टरथे, रोग शोक सब टरथे, तोरे जस अपरंपार। ओम जय कमरछठ दाई। पाप सराप मेटाथे, जस जौन तोरे गाथे, मैया जस जौन तोरे गाथे। जे मन तोला सुमिरथे, जे मन तोला सुमिरथे, मन मांगे पाथे। ओम जय कमरछठ दाई। हे परमेश्वरी माता, राधिका बिनती करे, मैया राधिका बिनती करे, बरसे सुख घर घर मा, बरसे सुख घर घर मा, अन्न धन पूत भरे। ओम जय कमरछठ दाई, ओम जय कमरछठ दाई, मैया जय कमरछठ दाई। बाल गोपाल के रक्षक, बाल गोपाल के रक्षक, जग के महामाई। ओम जय कमरछठ दाई, ओम जय कमरछठ दाई, ओम जय कमरछठ दाई। जय कमरछठ दाई।